भादूड़ा री दूज रो और चंदो कियो प्रकाश। अरे, अरे। रामदेव बण आवस्यूं। हाँ। भाई राखजो विश्वास। वाह भाई। विष्णु का अवतार भगवान रामदेव जी महाराज। वाह, वाह। कई दुखी आदमी हा जका ने सुखी कर्या और सत्संग जागरण कर्या। हाँ। तो एक छोटो भजन। रामदेव जी महाराज रो। बोलो अजमल घर अवतार की जय हो। क्या बात है। आ वारी वारी वो सिद्ध रामदेव, बाबा रामदेव, काया घणी दुखे पाई रे, हे जी, जी, ओ जी। अरे वारी वारी वो बाबा रामदेव, वो सिद्ध रामदेव, काया घणी दुखे पाई, हे जी, जो। हाँ। ए देवराण्या जिठाण्या, बोले बोलणा, बोले बोलणा, परणो ल्यावे है लुगाई रामा, ओ जी, जी, ओ जी। ए जी भाई जी। बाबा सदाओ। Thank you. धन्यवाद। जय हो। चले तो लाना पड़े। ओ वारी वारी बाबा रामदेव, वारी वारी सीताराम दे, काया घणी दुखे पाई रे, ए जी भाई जी ओ जी रे। वारी वारी बाबा रामदेव, बाबा रामदेव, काया घणी दुखे पाई। ए जी भाई जी। हे हाँ, हे जी। भला कियो। भला ना भगवान को रियो, बेटी सभा जुगा जुगी जीवो। यान कियो है? वारी वारी सिद्ध रामदे, काया घणी दुख पाई। गांव सांडेला की उपनी, रातले परणाई। पोती कहीजे देवा जाट की, गोरधन जी की जाई। जाई। हाथ पांव बीका गिर पड़्या, काया कीड़ा खाई। खाई। देवराण्या जिठाण्या बोले बोलणा, तो सूजा नाव जाटणी जी के तन तन में कोढ़ हो गयो। ओहो, शरीर के। हाँ, कोढ़ होयोड़ो हो तो थोड़ी से ज्यादा होगी। इतो कोढ़ होगो, हाथ पांव राध लोया का नला चाले और कन्ने बैठवो भी नफरत कर दियो। ओ, बाड़ा चाले। तो पहला तो कियो के भाई तू निकल जा घर से। ओहो। और बाद में ज्यादा बीमारी होगी ने, एक दिन काई करियो हमलो करे, अर वे सासरा का बीने बारे काढ़ दी। कियो चली जा अठे। हाथ पांव गिर पड़्या, काया कीड़ा खाई, देवराण्या जिठाण्या बोले बोलणा, परण्यो दूजी ल्यावे लुगाई। विचार कर लियो, कियो रे, आपां ईके पैसा लगास्यां ने, इता में तो कोई दूसरो भी घर बन जासी और आ तैयार भी कोनी हुवे कियो। तो सूजा मन में विचार करियो, भगवान आपणे भी कियो कोई भगवान है, जो फोड़ो लिख्यो जो भोगणो पड़सी। पड़सी। जी टेम का सूजा ने घर से निकाली, जी टेम का मुंडे भादवा को महीनो आ रियो, 2, 4, 5, 10 दिन में। एहे, बाबा को। हाँ। तो भादवा का महीना के मायने बड़ो महीनो है, सब देवी देवता का मेला लागे, सब देवी देवता का जागरण लागे और जय जयकार लगावे और पैदल यात्रा करे कई। एहे, उबाड़ा पग। तो काई देखो भगवान की दया सूं एक संग आवे, अर काई बी सूजा ने बतलावे, अर काई अमर बात बन जावे। हे, हे जी। बोलो द्वारकानाथ की जय हो। आ संग भादवा को महीनो। महीनो। अर सीध रुणीचा ने जावे। वाह भाई। संग जा रियो। हाँ। संग आळा विचार करियो। अरे। के हे भगवान। हाँ। यो संसार देखो क्यों स्वार्थ को है। ए बाबा, मतलबी। ई जीव के कोई धणी कोनी। हाँ। और आपां जी धणी के जावां। ए बाबा। तो वो क्यों आंधा ने आंख्यां देवे, कोढ़ियां का कोढ़ झाड़े, ना पुत्रियां ने पुत्र देवे, शेष कला को भगवान अलग साहिब है। ए, काया कंचन करे। तो ई वास्ते देखां आपां इने बठे रुणीचे ले चालां। वाह, वाह। तो क्यों भलो ही हुसी। हाँ। सुजा ने केवे, देख सुजा। अरे। तू अठे ही तो है। हाँ। और क्यों थारी जिंदगी को बाबो धणी है। वाह, वाह। और तू रुणीचे चाल क्यों संग की साथ। या। सुजा मन में विचार करियो। हाँ। के एक काम करां, ई संग की साथ हो जावां। हाँ। आपणी अठे ही गांव में अत्ती कदर कोनी, कोई बोले ही कोनी। अरे, अरे। क्यों ही नहीं तो क्यों है संगाळा, आपां बोल्या तो सरू मीठा। ए, बतलाया तो सरू। 5-10 दिन आपणो गुजरी जका ई चोखा। बढ़िया। तो सुजा ने आत्मा में विश्वास होगो कि ओ भले ही बीमारी कटे चाहे नहीं कटे, पण आं की सागे चालां। हाँ। तो गांव पोखरणा के गोर में। वाह, वाह। संग की साथ पोखरणा पूग जावे। हाँ। पोखरणा रे मायने जियां रुणीचा में एक राम सागर है। जाओ। जियां पोखरणा में निकलंग नाडो है। या। बठे सुजा कियो कि भाई गांव कस्यो? कियो सुजा, अब तो कोई चिंता की बात कोनी, और आपां जकी जगह चालां, हाँ। बस सारे ही है। ए, नेड़ी है बा। और तू विश्वास राख। हाँ, आत्मा में। बाबो भली करसी कियो। जाओ। तो सुजा पूरी रात रामदेव जी महाराज को नाम उच्चारण करे। ए बाबा। अलख साहेब, अलख साहेब को नाम रटना करे। या। सुबह सुबह ज्यूं ही दरवाजो खुल्यो भगवान को, अर पहली सुरता बापजी की लागी बी सुजा पर है। हाँ। क्यों जातरी तो सभी है। अरे, अरे। पण क्यों ई जीव के कोई धणी कोनी जो पहली ई कन चालो क्यों आपां। या, या। तो काई भगवान बठे से चढ़ाई करे, अर काई सुजा ने आर बतलावे, अर काई देखां वार्ता बणे। अरे साहब। बोलो अजमल घरे अवतार की जय हो। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया नहीं छोड़ियो, तो जब लखि घट में प्राण। तो देखो, एक यदि आदमी शुभ काम करतो रहे, हाँ। और फेर भी दुख पातो रहे, जय हो। बीको कारण काई है? वो पछतावो मन में के भाई आपां शुभ काम करां, हाँ। दान भी घणो ही देवां, फेर आपणो लिखीजे क्यों कोनी? इयां। बीमें भी संत महात्मा ये ज्ञान करियो है कि बीमें कारण ओ है कि दान देवे, धर्मशाल बणावे, लेकिन पहली बी नाम खोदबाळा ने बुलावे के वो नाम कोरबाळो कुण है? हाँ। मारा 1 लाख रुपया है जो है नाम लिखणो चाहिए मारो। जो। वो बठे आ गयो अभिमान, अभिमान कर लियो। तो वो दियो तो दान और लिखीजे पाप। और क्यों दे रियो ही कोनी, खुद कनी कोनी, फेर भी वो सुखी है, बीको धर्म क्यों हो रियो है? कि बींका मन में भावना दया की है कि हे परमात्मा, अगर मने कोई देवे तो मैं भी दान करूं, तो बींका हूक्यो जाणी। दया ही धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोड़ियो जब लग घट में प्राण। तो आदमी ने हमेशा दया राखणी चाहिए, धर्म ऑटोमेटिक होतो रहे। तो कांई देखां, सुजन बापजी मिले, हाँ। और कांई बातां बणे। पोखाती परभात भया, परभाती भया, मिलगा किशन मुरारी रामा, ए जी भाई जी, ओ जी। ओ झालर शंख आवे बाजता, ए जी झालर शंख आवे बाजता रे, आवे बाजता, बापजी कर ली है चढ़ाई रामा, ओ जी भाई जी, ओ जी। वाह भाई। रियो। हाँ, कियां कियो सा? देतो यार गुलाब जी, पण लाद्यो कोनी। जे मैं देतो तो सरियो थाने। तो भगवान की दया सूं। हाँ। पोहपाटी परभात भया। अरे, अरे। बाबो करी चढ़ाई। चढ़ाई। झालर शंख आवे बाजता। इया, इया। ओ जाय सुजा ने बतलाई। वाह भाई। तो सुबह री टेम सुजा कन जाय। हाँ। जी जगह सुजा बैठी। अरे। भगवान खुद ही घोड़ा को ताजणो नीचो पटक दियो। इया, इया। केवे कंवर जी सुजा सांभळो, सुण ले बात हमारी। हमारी। म्हारा घोड़ा को पड़गो ताजणो, थोड़ो ताजणो झिलाई। वाह, वाह। के भाई, ओ थोड़ो ताजणो दीजे ने के म्हारा घोड़ा को ऊंचो। ए, ई हॉर्स को। सुजा मन में विचार कर्यो। हाँ। कि इता समझदार, बुद्धिमानी। और इता तगड़ा, मोटा। घोड़ेसवार, ए चंगा। फिर भी कम बुद्धि की बात कियां करी है? हाँ। आपणी हलीकत कोनी दिख री। इया, इया। कि आपणी तो हाथां पगां की आंगळियां ही खिर कर नीची पड़गी। जय हो। ई ताजणा ने आपां काऊं तो पकड़ां। हाँ। ए हाथां का सेनाण जरूर है। जय हो। ए आपां ने कह दी कियां आ बात? इया। कोई बात कोनी, कियो बतास्यां जणा हुसी। इया, इया। हाँ, केवे सुजा कंवर जी सांभळो, सुण ल्यो बात हमारी। हमारी। हाथ पांव म्हारा गिर पड़्या, काया कीड़ा खाई। अरे, अरे। द्योराण्या जिठाण्या बोले बोलणा। अरे म्हाराळो परण्यो तो क्यों दूसरी ल्यावे लुगाई। लुगाई, वाइफ। हाँ। थाने ध्यान है ना, म्हारा तो हाथां पगां की आंगळियां ही कोनी, काऊं तो पकड़ूं। जय हो। मैं तो क्यों रामदेव जी महाराज को कोई नाम सुण्यो। इया, इया। ई वास्ते बाबा का दर्शन खातर आई हूँ। जय हो। बापजी, आ सेवा कोई और कोई नहीं। बुलाओ। बताओ। हाँ, म्हारे मन में है कि मैं आपरो ताजणो जरूर पकड़ाती। इया, इया। पण मैं मन पर पछता रही हूँ। जय हो। भगवान रामदेव जी महाराज कियो सुजा। हाँ। बाबा की तो कृपा मोटी है। जय हो। पण तू, मैं भी बाबा को भगत हूँ, पण तू ताजणा का हाथ तो अड़ाई कियो। ए, कोशिश तो करे, ट्राई। दे सके कियो तू? हाँ। तो सुजा सोच्यो, हूँ आगी, ताजणा के हाथ अड़ायो है। अरे। हाथ अड़ाता ही आंगळियां आगी। ऑटोमेटिक ही। बोल सच्चिदानंद भगवान की जय हो। इत्तो परचो रामदेव जी महाराज भी ताजणा में सता बरताई। हाँ भाई। सुजा मन में विचार करियो कि एक काम करां। हाँ। आनो ताजणो ऊंचो तो बाद में पकड़ास्यां रे, दूसरोड़ा हाथ ने और अड़ावां ही के। ए बाबा तैयार हो जाए। महाराज कुंवार ने ताजणो दियो है। हाँ। महाराज कुंवार के सुजा एक बात सुण ले। हाँ। तो काई तो बाबो केवे, अरे। काई भगत सुणे तो काई आगे की बातां। बड़े सा। जी रामा, हे जी भाई। जियो, जियो, जियो। ए जी भाई हो। वाह भाई प्रताप, वेरी नाइस। ओ वारी वारी बाबा रामदेव, ए जी वारी वारी वो धणी राम, ए काया घणी दुखे पाई रे, ए जी भाई जियो। ओ जी। ओ जी। ए जी, जी। बोल रामसा पीर की जय हो। केवे कंवर जी सुजा सांभळो, सुण ल्यो बात हमारी। हमारी। क्यों बहन, एक बात सुणे। हाँ। ओ निकलंग नाडो है ने। ए बाबा। कई कई जातरियां ने मैं देख्या हूँ, जको इमें क्यों कोढ़ हुवे ने जका तो न्हाता ही टेम लागे। ए बाबा। और तैयार होता कोई टेम कोनी लागे, बाबा की सकलाई है। जय हो। जठे तक रामदेव जी महाराज खुद पहचान बताई कोनी भाई मैं ही हूँ। हाँ। और आज भी अगर समझो जीव है, बाबा। जो आपकी कला आज भी कोनी बतावे। इयां। के बड़ो बड़ाई कदे ही कोनी करे। हाँ। अरे बड़ो नहीं बोले बोल। बोल। हीरो मुख से कोनी केवे लाख रुपया को म्हारो मोल। मोल। तो रामदेव जी महाराज का केबा सूं, हाँ। बा निकलंग नाडा में सुजा सुबह की टेम में क्यों तैयार तो होस्या तो होस्या। जय हो। फिर कुछ विश्वास ही आयोड़ो सुजा ने। वाह वाह। के ए कोई बाबा का भगत है जो है केवे जियां करबा सूं तैयार तो हो जास्यां। जय हो। क्यों अगला ताजणा में ही अत्ती सिद्धि है। हाँ। जो बचन में तो होती ही। जय हो। तो काई सुजा निकलंग नाडा में न्हाई है। अरे, अरे। पाणी में चिमकी लेर बारे निकली। हाँ। तो कोढ़ कोढ़ तो रह गयो। अर देही हीनजी नाव सवाई होगी। या, या। भगवान रामदेव जी महाराज ने हाँ। सुजा पूछे के भगवान, मैं तो आपने ही गुरु महाराज, आपने ही भगवान, आपने ही ईश्वर मानस्यूं। जय हो। म्हारी तो देही तैयार होगी। वाह, वाह। म्हारे लिए तो आप ही हो। अरे, अरे। कोई आगे को मार्ग हाँ। हो सके तो बताओ। जय हो। रामदेव जी महाराज क्यों मार्ग काई बताणू है, गुरु महाराज की कृपा है, चलो तैयार होगी। या, या। बाबो सुधि बुद्धि यान कीधी, चमत्कार ने नमस्कार करे। वाह, वाह। सुजा के घट में बैठ गई। हाँ। क्यों अब आपणे मुआ जाल में पड़नू कोनी। या, या। अब तो ई धणी की सेवा ही करनी है। जय हो। क्यों करनी? कि अगर आपणा परिवार का, पीर का, सासरा का हेत प्रेमी अगर आपणा धणी होता, हाँ। तो आपणी सार संभाल लेता। जय हो। तो आपण तो तैयार हो डोकरो करिए तो गुण ज्ञानी का ही करणा। वाह भाई। तो क्यों भगवान, मैं तो थाकी सेवा ही करसूं। तो क्यों कोई बात कोनी, सेवा करसी ने तो तने सेवा को रस्तो बता दूं। जय हो। बोलो अजमल घर अवतार की जय हो। सा घालो ने, म्हारा पीर जी, म्हारा पीर जी, संगड़ो रुणीचा ने जावे, हे जी भाई जी ओ जी। ओ वारी वारी बाबा रामदेव, काया घणी दुखे पाई, हे जी भाई जी ओ हे। बोलो, क्यों साईं? भला ना भगवान गुरु महाराज को रियो। हाँ, क्या कियो सा? यान कियो है। हाँ। भगवा कर लिया तन का कापड़ा, घर घर अलख जगावे। वाह, वाह। तो बाबा को बानो ले लियो। अरे, अरे। और अलख साहिब को नाम बता दियो, कियो सुजा, अलख साहिब रट्या कर। तो कियो, अब तू थारे जचे जठे ई फेरी लगा सके, जचे जठे ई रह सके। जय हो। तन जा खुली है। वाह भाई। जी जगह सुजा के थोड़ो विचार बण्यो। हाँ। केवे के करता में नहीं करे ने। हाँ। जिको तो गरु ही झूठो। झूठो। तो ई वास्ते आपणा पीर सासरा का आपणे धक्का देर काढ़ी। हाँ। एक दफे आपां बाने जार नहीं बतावां। हाँ। तो कोई मतलब कोनी कियो। जय हो। चालणो तो बठे ही है। ए बाबा। गांव रातलिया के मायने सूजा आय कर अलख जगायो। अरे, अरे। और घर में तो कोई पग सीक ई मांड्या। इया, इया। हाँ। अर मेन सासरो ने जय हो। बी घर में आय और अलख जगायो, कियो अलख साहिब की जय। जय। अर जी जगह बाबो कोई मेल मिलायो। ए बाबा। जो सासू ससुरा, हाँ। बे तो हाँ कोनी, वो परण्योड़ो हो ने। वो बीको हस्बैंड। हाँ। वो जो कोई बठे ई हो। ए बाबा, घरां। वो बीने देखता ही मन में विचार कियो, रे जीवड़ा, ईको और आपणे जो घराली ही, बा आपाली। बीको तो उणियारो एक ही है। ए, सेम टू सेम। अर अतो उणियारो मिल भी कोनी सके। हाँ, टू कॉपी। लेकिन एक बात है। हाँ। अब मिल्यो ही है कोई उणियारो, बाकी बात तैयार भी कोनी हो सके तो। अरे, पड़ी हुई कड़े पास है। क्योंकि आपणे विश्वास है। हाँ। बा तो मरगी लिखियो कठे। ए बाबा। भिक्षा घाली कोनी, सूजा फेर कह दियो, कियो रे भाया। ए बीरा। हैं? बीरा। हाँ, तो बात बीरो ही केवे। हाँ। के थारा घर में जैसी भिक्षा घाल जल्दी। ए घाल दे कोई आटो गेहूं को, बाजरा को। वो कहे, म्हारी बात सुण ले, तू नाराज तो मत हूजे। हाँ। तने भिक्षा घाल लूं, पण एक म्हारी बात सुणनी पड़ी तने। ए बाबा। तो काई कहे? हाँ। हाँ, तो केवे देख थारे जसी एक म्हारे भी कियो नार ही। हाँ। अर बीको उणियारो और थारो उणियारो एक ही मिले है कियो। ए वाह वाह, फोटोकॉपी। ओ, मैच खावे। तो ई वास्ते कियो मैं तने फेरी घालबा में अती टाइम लगाई हूँ। वाह वाह। थारो नाम कांई है? हाँ। सुजा कियो तू इतनी बात काती पूछे? ए बाबा। सुन ले। ए उलचू कुजी। म्हारो नाम सुजा। ए सुजा जाटणी। तू जकी बात पूछे ने, हाँ। बा मैं ही हूँ कियो। जाओ। नाम कांई पूछे? बोई शरीर है कियो। ए बोई। इतनी बात केता ही वो घर को धणी देख के गेली बावळी, याणका कपड़ा कोनी पेर्या करे। ए चोखा कोनी लागे। तने ध्यान है ने? हाँ। ओ थारो सासरो है, फेर तने अब याद कोनी की कियो? ए थारो घर ही है वो। देख, परिवार में देख, हुया ही करे, हुया करे कियो। ए, खटपट हुया ही करे। सुजा ने हंसी चाली कियो, वाह भाई। हाँ। बहुत बहुत धन्यवाद है थारी माता पिता ने। ए, thank you. जो म्हारे सूं तू याणका जवाब करे। हाँ। म्हारी निजर में, हाँ। थारे ज्यान को मतलबी, हाँ। मने कोनी लाद सके। ए जिंदगी में। अब म्हारी सुण कियो। हाँ। देख कोई कहे पीर। अरे, अरे। अर कोई कहे सासरो। हाँ। अर ई सुजा के है रामदेव जी महाराज को आसरो। वाह भाई। तू फालतू टाइम लगावे है, मैं एक दर्शन देबा ने, हाँ। ई गुवाड़ी में बड़ी हूँ, बाकी मैं अठे आती कोनी। जो। तो भगवान की दया सूं अब कांई करे है? हाँ। के वो भाग्यो भाग्यो गियो जको आपका माँ बापा ने, हाँ। काका बाबा ने भेळा करे। ए वाह वाह। वो के सुणो, सुणो, सुणो। सुणो। के कांई? हाँ। के बीने आपां घरां से बारे काढी ने। अच्छा। बा पाछी तैयार होगी, अब थे समझाओ कियो बीने। जाओ। बस्ती का पांच आदमी भेळा हुई। हाँ। और बीने देखता ही। अरे। पांच आदमी कदे न्याय कोनी कर्या करे। वाह, वाह। और बां में परमात्मा ही बोल्या करे। जो। पहली बात तो मैं आ विचार करियो। हाँ। कियो देख रे भाई, थारा मतलब की बात तो कोई बाद में है। हाँ। अगर बा ई है, तो म्हे तो पहली आ पूछां के बीने तैयार कुण करी, कठे हुई बा? जाओ। बा तैयार हुबाळी जीव कोनी। हाँ। सुजा ने पूछ्यो, भाई, थारे कुण दुवाई लगाई, कुण तने तैयार करी? वाह, वाह। कियो मैं तो रुणीचे गई रामदेव जी महाराज के। या। तो कियो बोल थारो विचार, थारो कांई विचार है अब? हाँ। कियो म्हारो विचार तो आ ई है, थे कित्ती बात ने कर घुमा ल्यो ला। हाँ। बाकी मैं सेवा के सिवाय क्यूं ही कोनी करूंला। जय हो। मैं गृहस्थी आश्रम को तो नाम ही कोनी लूं अब। या। तो कियो तू एक काम कर, म्हांके पांच आदमी की बात राख। हाँ। अठे ही गांव के मायने तने स्थान चिणा द्यां। वाह, वाह। आया गया जातरियां ने भभूति देबो कर। जाओ। तो म्हांको भी भलो हुवे। हाँ। और म्हांका गांव की शान भी रेवे। तो कांई मंदिरियो चिणार सेवा में लागे। हाँ। और कांई देखां वार्ता। बड़े सा। आयंद सोरा राखीजो, लज्जा राखो रे गिरधारी रामा, ओ जी भाई जी, ओ जी। क्या बात है? आहा, वारी वारी सीताराम दे, ओ जी वारी वारी बाबा राम दे, काया घणी सुखे पाई रे, ए जी भाई जी ओ। भक्त और भगवान की जय हो। गांव राठड़ा के मायने हरि को मंदिर चिणायो, मंदिर चिणायो, रामा पीर को गूगल धूप खिवायो। हाँ। रामा धणी की छावलिया बाई सूजा गावे, शरण आया ने सोरा राखजो, लज्या राखो गिरधारी। अरे, अरे। वारी जाऊं अलख जी का नाम ने दुर्बल सुख पाई। जय हो। ई प्रकार से सूजा की वो एक छोटो परचो है, जो जैसो जाणूं जको आपने सुणायो। बोलो अजमल घर अवतार की जय हो।